अरे कमरिया धोई के दाबो बबुआ कमरिया धोई के दाबो तरीके रे सखी सुननी हजे तोर लइका भइल बा। अच्छा त का कइलू है का कइलू कौन उपाय लगौलू है कि तोर लइका हो गई आ वही तो लइका के जनेऊ मनावत रे। हां जी हमरा से बताओ तो सखी बताओ तारी का कहतारी सोनू भैया मंच बनाई बा त हमर मन लागी ना। सही भाई आओ दादा जान हेने से देखो सखी कैसे बताओ तारी कैसे तैयारी में रही हो तनी हेने आजा तू सखी बन जा तो वाह वाह अरे जिया हो लाइट को है ना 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 सखी बताओ तारी का कहतरी अरे कि सोइया से सटा के सुतनी सोइया से सटा के सुतनी खाटी भइली चुमा भइली चुमा अरे चाटिनु हो ए ललना छाती से ए ललना छाती से सुतवले रजऊ साटी तो का भई आ गइल खेतवा पाटी नु है मुख्तार भैया सोहर में तरह तरह के लय होला मेहरारू अपना पियवा से जाने लो का कहेली तनी पूछो का कहेली यही पर तो माथा गरम हो है ओ नहीं के गाता है तब बोलब तो कहेलू लोग के गोलू राजा रेल देला तनी पूछो जे का कहेली अरे कमरिया धोई के दाबो बबुआ
श्री उपेंद्र तिवारी जी पूर्व मुखिया मोहम्मदपुर पंचायत एवं राकेश तिवारी जी बेलसर, रंजन कुमार तिवारी जी बेलसर पैक्स अध्यक्ष। आई धरती का पंकज भैया केनु हो हम जानो तनी। अरे कोमरिया भाई के काहे आमक के बोलावेनी दया मन नहीं आवेली। आमक के बोलावेनी दया मन नहीं आवेली। आमक के बोलावेनी दया मन नहीं आवेली। यही से अरे मई से नाता तू रहो ए बबुआ। बड़े भैया हमारा जितेंद्र तिवारी जी, जितेंद्र बाबा की ओर से बहुत बहुत आशीर्वाद मिले। करे के कह जला देहाती सोहर मेहरारू कहते हैं सखी का कहीं हुलिया हुलिया घीव देखी खाती। ये हमारे बड़का भैया नारदी विधा के सुंदर कलाकार संगे संगे अखंड के भी समरेश भैया की ओर से बहुत बहुत आशीर्वाद मिलल। बार बार प्रणाम करो, आशीर्वाद के प्रतीक्षा बा। जहाँ गुरु तुल्य कलाकार बैठल हो हमनी के कुछ औकात तो ना हो, बाकी आशीर्वाद मिलो तो बड़ी सौभाग्य। हुलिया में घीव देखी खाती भरल थरिया उलाटिनु हो। अरे हुलिया में घीव देखी खाती भरल थरिया उलाटिनु हो। हुलिया में घीव देखी खाती अब भरल थरिया उलाटिनु हो। ए ललना पीरा से अरे कोमरिया जब फाटी तो दर्द कैसे थाटी। हमार लइका होखे के बा हम मनवा करता का मन करता। तू तो ताकत और बुझाता जे बम काबी गो हौसल जाला श्रोता के चेहरा पर हंसी रहेला नो तो कलाकार के मनोबल बढ़ रहेला। कहतरी मन करे खैती करिया माटी
दिया माटी माटी आ देवर के फोड़ी दी घाटी न हो घाटी नु हो ए ला ला ना जय हो ए ला ला ना पियावा मिलते लिहती दांत काटी अन्न नदी के खेदी दांत तना किस्मत वाली बाड़ू कि तू नाचतारू हाँ ए सोहर पतोर भैया नाचता हां हां लाल मोहर भैया है इनकर कहना है कि थावे वाली माई के दया से हमारे के खेसरिया परमानेंट राख ली तो निमन रही वो रखी है चाहे ना रखी है बाकी हम तहरा बारे में जरूर सोचो सही हमारे दल में कुछ आदमी बाड़े हाँ जी वही देखिए हमारे नाव ना धरो ना कि धो दी भैया हमरा नमवे भूला जेला हम जानबूझ के कही सही बात हमरा बड़ भाई अजीत हलचल जी के मित्र भी बानी हाँ जी हमार दुलरुआ भाई भी बानी बड़ी सुंदर गायक सत्यम भैया की ओर से बहुत बहुत आशीर्वाद मिलल बार बार प्रणाम करो भाई भाई के प्रेम बनो रहो अंत में अरे कि उज्जवल बाबा पतरा पलाटी हलुआ ससुजी बाटी नु हो ए लला ना गोलू राजा अरे कोई हो न मूड़ी झाटी अरे मनी का मनी अजनेउआ के गीत भइल युवराज पांडे जी खातिर अबाई तनी नौजवान लायक सुनाई पई।